ज्वजलपा, 98क्वःगु नेवाः म्येजुलय् छिकपिं सकसित दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। थौं 98क्वःगु नेवाः म्येजः ज्वनाः छिकपिनि न्ह्यःने थ्व शान्तराज शाक्य हाजिर जू वये धुन। वंगु वालय् न्ह्याइपुक पाहांचह्रे, लुकुंचह्रे हनादिल जुइ धइगु मनं तुना। थौं नेपाल संवत् 1143 चौलाथ्वः चौथि खः। अथे धइगु 2079 साल चैत्रया 11 गते सन्चरबार। थ्व हे चौलाथ्वः पारु खुन्हु च्वबारय् द्यः न्हवं तःजिक जुइ। थ्व हे न्हिखुन्हु असनय् द्यः ल्वाकेगु धइगु चलन नं दु। थ्व जात्रा न्ह्याइपुगु जात्रा खः। नेवाःतय् ततःजिगु जात्रा मध्ये असनय् द्यः ल्वाकेगु छगू नं महत्त्वपूर्ण जात्रा खः। द्यःखः ल्वाकेगु धकाः यलय् नं स्वखः यलय् चाःहिकाः जात्रा यायेगु परम्परा दुगु जुल। थ्व यलया पूर्व लागाय् जक लाःगुलिं अप्वः मनूतय्सं मस्यू। भोलगनेद्यःथाय् स्वखः तयाः व हे स्वखः यलय् चाय्केगु चलन थन दु। व हे स्वखः यलय् तलेजु न्ह्यःने ब्वयातयेगु नं चलन दु। थ्व बारे थःम्हं बांलाक मस्यूगुलिं सुं यलय् च्वंपिं पासापिन्सं स्यूसा थन च्वयादीत इनाप यानाच्वना। ज्याझ्वःया न्हापांगु म्ये असनय् खः ल्वाकूबलय् म्येपाखें न्ह्याके। थ्व म्ये हालातःपिं मदन कृष्ण श्रेष्ठ व वय्कःया गुरु नगेन्द्र हाडा खः। असनय् खः ल्वाकूबलय् चतांमरिं कय्का हयां जिगु मन लाका काल। यलय् भुत क्यनी खुन्हु नैक्या ग्वारां कय्का हयां जिगु नं लाका काल। थ्व म्ये असनय् खः ल्वाकूबलय् चतांमरिं कय्का हइगु चलनया खँ दु। द्यःखः थःपिनि छेँ न्ह्यःने थ्यन कि चतांमरि ह्वला हइ। थथे चतांमरि ह्वःगुया कारण द्यःयात छाःगु धइगु न्यने दु। थथे नये ज्यूगु चतांमरि उलिमछि मनूतय् बथानय् ह्वला छ्वयेबलय् सितिं वनाः सितिं वनी धइगु थुइकाः थ्वयात सदुपयोग यायेत थौंकन्हय् प्लास्टिकया म्हिचाय् चतांमरि तयाः ह्वला छ्वयेगु याःगु खने दु। थथे जुल धाःसा ह्वला हःगु चतांमरि लानाः नयाः न्ह्याइपुके दइगु जुल। असनय् खः ल्वाकूबलय् चतांमरि कय्का हयाः जिगु मन लाका काल। यलय् भुत क्यनी खुन्हु नैक्या ग्वारां कय्का हयाः जिगु नं मन लाका काल। गुंलाबलय् नापलानागु, यंलाबलय् खँ ल्हानागु, निम्हय्सियां यःत्यः जुयाः नवरात खुन्हु वइत यंकागु। थुलि याकनं ल्वःमंकल का। ब्याहा यायेगु हे दच्छि मरुनि, पारपाचुके क्वयाः छितः त्वःता वने धाल ला? मोहनीबलय् भुतमाली ब्वय्काः थाकाथुकु काये धयाः लताया नाप फसं पुइकल। यलय् भुत क्यनी खुन्हु चिडियाघरय् दुहां वना। धुँ भालु साक्षी तयाः झी निम्ह बाय् मखु धइगु। व नं अथे हे ल्वःमंकल का। साहुया काय् धाकाच्वंगु जागिरदार धइगु सीकाः व नं छन्त त्वःते धाल ला? मोहनीबलय् भुतमाली ब्वय्काः थाका हाकाथुकु काये धया। लताइ नापं फसं पुइकल। म्ये धुंकाः वंगु 97क्वःगु नेवाः म्ये न्यनाः भिन्तुना, प्रशंसा, भिंसुत, ज्वजलपा, तारेमाम, सुभाय् नापं थीथी कथंया स्टिकर किपा छ्वयाहयादीपिनि नां ब्वने दक्वसिबय् न्हापांगु नां दु रवि जोशी। अनं ल्यू रमेश कपाली, छत्रराज बज्राचार्य, कान्छाभाइ कोजु, ब्रह्मदेव श्रेष्ठ, रत्नमाया जोशी, सुदेश शिलाकार, गोर्की श्रेष्ठ, काजीरत्न महर्जन, हरिकृष्ण बिन्दुकार, राजेन्द्र बी श्रेष्ठ, प्रमोद अमात्य व माणिक रत्न शाक्य। थथे वंगु ज्याझ्वः शेयर यानादीपिं मदनराज श्रेष्ठ, नरेश श्रेष्ठ, छत्रराज बज्राचार्य, रामबाबु श्रेष्ठ, राकेश महर्जन, रमेश महर्जन, मदनमान राजभण्डारी, पञ्च प्रजापति, निनु श्रेष्ठ, रमेश कपाली, सुदेश शिलाकार, बलामी महेश, सुना श्रेष्ठ व जमुना शाक्य। म्येज्यः न्यनाः लाइक, कमेन्ट, शेयर यानाः पतिहाकलं प्रतिक्रिया नापं थीथी कथंया पतिहाकःगु मनया भावना च्वयादीपिं छिकपिं सकसित दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् नापं भिन्तुना देछायाच्वना। लिपा नं थथे सहभागी दयाच्वनी धइगु मनंतुना। थ्व धुंकाः न्हापाया ज्याझ्वलय् दुरुच्याँच्याँया अर्थ छिकपिन्सं स्यूसा च्वयादिसँ धकाः इनाप यानागु खः। उगु इनाप कथं रमेश कपालीजुं च्वयाहयादीगु च्वसु उलय् इलं मलाःगुलिं दुथ्याके मफुत, थुकिया लागि क्षमा फ्वनाच्वना। थौं उगु च्वसु न्यनादिसँ। वय्कलं दुरुच्याँच्याँया बारे थःम्हं स्यूगु खँ थथे च्वयादीगु दु। दुरुच्याँच्याँया बारे जिं नं उलि मस्यूसां मस्यूपिन्त छुं छुं खँ सीकेगु कुतः कथं थन छताचा खँ न्ह्यब्वयाच्वना। थ्व हे चिलाघाः अष्टमीत भौमा अष्टमी वा शीतला अष्टमी धकाः नं धायेगु याः। थ्व खुन्हुयात दुरुच्याँच्याँ धकाः येँया ग्वलुमां वत्सलेश्वरी देवी, गुम्ह येँया दशमहाविद्या रूपं कयातःपिं असं भुलु, कुलां भुलु, न्यत भुलु, लुँचु भुलु, न्हाय्कं तला, ज्वालामाई, मचली, कुन्सा भुलु, लगं भुलु व अरि भुलुया मां कथं कयातःगुलिं वसपोल ग्वल लागाय् जात्राय् पाहां ब्वं वःगु कथं अन पशुपति महाद्यःया प्रतिमूर्ति खतय् तयाः येँ देय्‌या दक्व अजिमांपिन्त च्यान्हु पाहां चंरय् थ्यंकः वल, पाहां जुयाः वा धकाः नखःते ब्वनी कथं कमलाछि, लगं व न्यत स्वथाय् खः दिकाः थनया दशमहाविद्या कथं अजिपिं सकसित पाहां ब्वंगु धइगु कथंया जात्रा खः दुरुच्याँच्याँ। थ्वयात थौंकन्हय् भाषां धायेगु जूसा निमन्त्रणा कार्ड ब्यूवःगु थें खः। अले थ्व कथं पाहांचह्रे खुन्हु सकल अजिमा थःगु छेँसं पिहां बिज्याइगुलिं थ्व खुन्हुनिसें येँय् तःजिक बाजागाजा तयाः वय्कःपिन्त लसकुस यानाच्वंगु खः धकाः न्यनागु खँ जिं स्यूगु कथं धयाच्वना। थौंयात थुलि हे, लिपा हानं नापलाये। रमेश कपालीजु, मस्यूगु सांस्कृतिक खँ च्वयादीगुलिं छितः यक्व यक्व सुभाय् दु। लिपा नं थथे मस्यावने धुंकूगु नेवाः संस्कृति संस्कारया जानकारी थथे इलय् ब्यलय् बियाच्वनादी धइगु मनंतुना। सुभाय्। पाहांचह्रे छगू झःझः धाःगु नखः खः। थ्व नखः खास यानाः नयाः जक मखु, त्वनाः जीवनयात उत्सव कथं हनीगु नखः नं खः। थ्व नखः झाः नाय्‌किं थानाः त्वाःतले चाःहिलाः न्ह्याइपुगु हे। आः अज्याःगु हे छपु गजल न्यनादिसँ, गुकिं मय्‌जुयात भचा भचा त्वंकि अय्‌लाः धकाः अय्‌लाः म्हयाच्वंगु खः। भचा भचा त्वंकि रे अय्‌लाः भचा भचा, छ हे धकाः थौं वये धुन मय्‌जु, त्वंकि रे अय्‌लाः भचा भचा। गजलया लय् व हाः कमल छेत्री, गजलची मोहनकाजी राजोपाध्याय। भचा भचा, भचा भचा, त्वंकि रे अय्‌लाः भचा भचा। भचा भचा, भचा भचा, त्वंकि रे अय्‌लाः भचा भचा। छ हे धकाः थौं वये धुन मय्‌जु, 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 छ हे धकाः थौं वये धुन मय्‌जु। त्वंकि रे अय्‌लाः भचा भचा, भचा भचा, भचा भचा, त्वंकि रे अय्‌लाः भचा भचा। स्वये हे बांलाः हाय छंगु ख्वाः, न्हाकु हे स्वःसा स्वये जिमा गा। सा रे गा पा मा गा, गा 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 पा मा रे नि, नि नि ध प, म प ध सा, ग प नि रे सा, ग प नि रे सा, ग प नि रे सा। स्वये हे बांलाः हय छंगु ख्वाः, न्ह्यागु हे स्वःसां स्वये जिमा गा। छंगु ख्वाः स्वस्वं, छंगु ख्वाः स्वस्वं न्ह्यइपुक त्वने जि। छंगु ख्वाः स्वस्वं न्ह्यइपुक त्वने जि। छंगु ख्वाः स्वस्वं न्ह्यइपुक त्वने जि। त्वंकि रे अय्‌ला भचा भचा, भचा भचा, भचा भचा। त्वंकि रे अय्‌ला भचा भचा। छ हे धकाः थौं वये धुन मय्‌जु। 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 त्वंकि रे अय्‌ला भचा भचा, भचा भचा, भचा भचा। त्वंकि रे अय्‌ला भचा भचा। मय्‌जु तिंख्या चाःह्यू वने जि, लंकथं प्याखं स्वः वने ला। आः वंगु म्येज्वः न्यनाः म्येज्वःया बारे थःगु मनया खँ च्वयादीपिनिगु कमेन्ट स्वये। दक्वसिबय् न्हापांगु कमेन्ट दु अञ्जना ताम्राकार। वय्‌कलं थुकथं च्वयादिल, तसकं च्वछाये बहःगु नेपाल भाषाया ज्याझ्वः, भिन्तुना शान्तराजजु। थथे हे किरण साय्‌मिजुं महाकवि गिरिजाप्रसादया बुरिं न्ह्यःने थ्यनाच्वन खनी धकाः च्वयादिल। मदनमान राजभाण्डारीजुं थुकथं च्वयादीगु दु, ज्वजलपा शान्तराजजु, वंगु ज्याझ्वः नं न्यनाः बांलाः ताल। छिगु प्रस्तुति नं साप हे च्वछाये बहः जू, न्ह्याबलें थथे न्यने दयेमा धकाः मनं तुना। अझ बिचय् बिचय् केदार श्रेष्ठया व टिप्स न्यने दुगु ला झन सुनमाथि सुगन्ध धाइ नि हः, अथे हे का। जितः नं इन्डियाया यःगु हे फिल्म व फिल्मया म्येत खः, साप हे इन्ट्रेस्टिङ जू, न्ह्याबलें न्यंकादीत इनाप याना। रमेश कपालजुया कमेन्ट थुकथं दु, सकलसित ज्वजलपा, ज्याझ्वः पूवंक न्यना। नेपाल सम्बत 1160 येँयाः पुन्हि खुन्हु मदुम्ह गिरिजाप्रसाद जोशी व थ्व हे वालय् नेपाल सम्बत 1143 चिलागाः सप्तमी खुन्हु मदुम्ह जगमोहन वामीत श्रद्धाञ्जली बिसें छसिकथं गिरिजाप्रसाद जोशी, जगमोहन वामी, अले घाटुमि दुर्गालाल सर, विष्णु जलमीया घाटुमि धुंकाः लाभरत्न तुलाधर व हानं दुर्गालाल सरया घाटुमि नापं यानाः स्वपु घाटुमि व मेमेगु प्यपु यानाः लाय्‌लामा ज्वय्‌क न्हय्‌पु म्ये हाय्‌कादिल। थथे लाय्‌लामा गथे लय्‌लाः लाय्‌लामा स्वये न्ह्याइपुइ, उलि हे थ्व न्हय्‌पु म्ये न्यनाः थौं न्ह्याइपुकाच्वना। नापं संगीत क्षेत्रय् नगु थें थीपिं गिरिजा सर व जगमोहन दाइ लुमंकाः वय्‌कःपिनि आत्मा सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः कामना यानाच्वना। अले साहित्यकार दाजु केदार श्रेष्ठ वय्‌कःया टिप्स लागि यक्व यक्व सुभाय् बिसें थौंया धापू थन हे क्वचाय्‌के। जय मांभाय्, मेगु वालय् हानं नापलाये। कपाली भाजु, छिगु छतां बेस सवाः वःगु कमेन्टया लागि छतां बेस सुभाय्। छतां बेस थ्व कारणं जुल कि च्यापु म्ये हाय्‌कल कि भ्वजय् च्याकू काये थें न्हय्‌पु म्ये हाय्‌कल कि न्हय्‌त रंगया लाय्‌लामा अर्थात् इन्द्रेणीया उपमा छुनादीगु न्ह्याइपु ताल। थथे हे लिपा न्यापु म्ये हाय्‌कल कि पञ्चाकुया सवाः वइगु जुइ धकाः मतिइ तयाः छिगु संस्कृति सवाः वःगु कमेन्टया लागि हानं छकः सुभाय् बियाच्वना। थ्व धुंकाः मेगु कमेन्ट दु ब्रह्मदेव श्रेष्ठ। वय्‌कलं थुकथं च्वयादिल, ज्वजलपा शान्तराजजु, दकलय् न्हापां ज्याझ्वः सन्तानबीया प्रस्तुति लागि छःपिन्त सुभाय्। नापं पाहांचह्रेया यलया लुकुंचह्रेया लसताय् थ्व ज्याझ्वः न्यनाच्वंपिं सकलसित यक्व यक्व भिन्तुना। ज्याझ्वः न्यनाः कमेन्ट यायेगु झ्वलय् छंगु मुलय् सी मखंसां ब्वहलिया म्ये हायेके न्ह्यः प्रस्तुतिलय् बयान यायेगु झ्वलय् क्यातुगु उमेरय् मदुम्ह नेपाल भाषाया प्रतिभाशाली साहित्यकार गिरिजाप्रसाद जोशीया 84औं जन्म जयन्ती लुमंकाः हार्दिक श्रद्धाञ्जलि देछाया। थथे फागुन 30 गते मदुम्ह जगमोहन वामीया लुमन्ति यानाः हार्दिक श्रद्धा सुमन देछाया। फिल्म प्यार का मौसमया मोहम्मद रफी व किशोर कुमारया तुम बिन जाऊँ कहाँ ब्वहलिया म्येया बारे हनेबहःम्ह साहित्यकार भाजु केदार श्रेष्ठया टिप्स बांलाः ताल। घोडा जात्राबलय् येँ व यलय् सल ब्वाकेगु बारे व पाहांचह्रे बारे छःपिनिगु चर्चया प्रस्तुति नं जानकारीमूलक हे दु। अथे ला ज्याझ्वलय् हाय्कूगु फुक्क म्ये बांलाः, उकी मध्ये नरसिंहलालया सलय् गजल व समाः यानाः सुइत क्यने ब्वहलिया म्ये जितः तसकं हे बांलाः ताल। कमेन्ट यक्व हे ताःहाकः जूगुलिं कमेन्ट थन हे क्वचाय्के। सुभाय्, जय मांभाय्, मेगु शनिबाः हानं नापलाये। थथे अर्गानिक सानु ताम्राकारजुं थथे च्वयादिल, ससिकःगु ज्याझ्वः थ्यनीबलय् विशेष हे जुइगु जुइ। थुकिया लिसलय् केदार श्रेष्ठजुं थुकथं चाहिँ च्वयादिल, सत्यनारायणया धलं दनाः प्रसाद इनीगु हं। मेगु कमेन्ट दु रत्नमाया घुल्लुजु। वय्कलं वंगु सोमबार मदुम्ह पुलांम्ह गायक कलाकार जगमोहन मेहेर काय्‌प्रति हार्दिक श्रद्धाञ्जलि देछाया धकाः च्वयादिल। थथे रवि जोशीजुं नेपाल भाषाया अमर साहित्यकार गिरिजाप्रसाद जोशीप्रति श्रद्धाञ्जलि धकाः वय्कलं च्वयादिल। ज्याझ्वः पूवंक न्यनाः थःगु मनय् लुयावःगु खँ कमेन्ट मार्फत च्वयादीपिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् नापं भिन्तुना देछायाच्वना। लिपा नं थथे कमेन्ट यानादी धइगु मनंतुना। थौंयात कमेन्ट ब्वनीगु ज्या थन हे क्वचाल। आः छपु म्ये न्यनादिसँ। अन्तिद्यःने झंगःचा जिगु न्ह्यःने सलिंचा, अय्‌लाः लुवःम्ह स्वरय् गुलि बांलाः ल्यासेचा। च्वः रमेश कपाली, हाः राजु शिखराकार, संगीत तः सुमन तुलाधर। अन्तिद्यःने झंगःचा जिगु न्ह्यःने सलिंचा, अन्तिद्यःने झंगःचा जिगु न्ह्यःने सलिंचा, अय्‌लाः लुवःम्ह स्वरय् गुलि बांलाः ल्यासेचा, अय्‌लाः लुवःम्ह स्वरय् गुलि बांलाः ल्यासेचा। मैचा, ओ मैचा, हिसि दुम्ह मैचिया सतुबतु चिनातल जवंखवं नितुचा। मैचा, ओ मैचा, हिसि दुम्ह मैचिया सतुबतु चिनातल जवंखवं नितुचा। अय्‌लाः लुलु जितः स्वयाः मुसुक व न्ह्यूगु। अय्‌लाः लुलु जितः स्वयाः मुसुक व न्ह्यूगु। मय्‌ल धाये मफुत जिं वं लुना ब्यूगु। मय्‌ल धाये मफुत जिं वं लुना ब्यूगु। मैचा, ओ मैचा, हिसि दुम्ह मैचिया सतुबतु चिनातल जवंखवं नितुचा। मैचा, ओ मैचा, हिसि दुम्ह मैचिया सतुबतु चिनातल जवंखवं नितुचा। ओ मैचा, ओ मैचा, ओ मैचा, ओ मैचा। केलय् हंगु मिखा अले मचा निगः ति दु। केलय् हंगु मिखा अले मचा निगः ति दु। मोहनी रूप खनाः वइके गुलि जक हिसि दु। मोहनी रूप खनाः वइके गुलि जक हिसि दु। मैचा, ओ मैचा, हिसि दुम्ह मैचिया सतुबतु चिनातल जवंखवं नितुचा। मैचा, ओ मैचा, हिसि दुम्ह देदे चुल त्वना जिल मुसगु अय्‌ला। देदे चुल त्वना जिल मुसगु अय्‌ला। मन थाते मलात न्हा चुमियन जितला। मन थाते मलात न्हा चुमियन जितला। मैचा ओ मैचा, हिसि दुम्ह मैचिया, सत्तुबत्तु चिनातल, जवखं निथुचा। मैचा ओ मैचा, हिसि दुम्ह मैचिया, सत्तुबत्तु चिनातल, जवखं निथुचा। मैचा ओ मैचा। गायक राजु सिक्राकार, संगीत सुमन तुलाधर, अले रचनाकार रमेश कपालीया म्ये न्यनादिल। थ्व धुंकाः किरण खड्गीजुं पाहांचह्रे ई जूगुलिं थौं शान्तराज दाजुपाखें पाहांचह्रे व सलियाया छुं छुं जानकारी आशा यानाच्वना धकाः च्वयादिल। नापं मदुम्ह लोकंह्वाःम्ह जगमोहन वामीया सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः बिचाः यानाच्वना धकाः च्वयादिल। किरण खड्गी भाजुया इनापयात ध्यानय् तयाः थौं सलियाया बारे छत्वाःचा ज्वना वया, न्यनादिसँ। स्वनिगलय् न्हापांनिसें सल ब्वाकेगु चलन दुसां थौंकन्हय् उबलय् चलन स्वयाः पाः। न्हापा सल ब्वाकेगु धकाः छम्ह रिसल्ला, बल्लाःम्ह, तःधिकःम्ह सलयात ब्वाके हइगु खः। सल गुलि बेगं ब्वाकल, उलि सुख शान्ति जुइ धइगु किंवदन्ती थन नं दु। मल्लकालय् तिंखलय् छम्ह जक सल ब्वाकेगु खः। लिपा जंगबहादुर बेलायतय् वंबलय् अनयागु चलन स्वयाः थन नं छम्हं अप्वः सल ब्वाकेगु चलन वःगु न्यनाखँ दु। जंगबहादुर नं छम्ह सल ब्वाकेगु शौख दुम्ह मनू खः। वं इपां थिपां मदय्क सल ब्वाका जुइगुलिं मनूत अय्‌लाखं काय्‌काः इपां थिपां मदय्‌काः लँय् वयाच्वन कि जंगबहादुरया सल गयाः वल धायेगु चलन नेवाःतय् दु। तिंखिलय् नापं यल व ख्वपय् नं सल ब्वाकेगु चलन दुगु च्वयातःगु दु। यलय् भ्वलु ध्वाखांनिसें क्वाछेँ तक सल ब्वाकेगु चलन थौं तकं दनि। थ्व धुंकाः यलय् चाःहिउ वःसा अनयागु थीथी जात्रा क्यना हये धकाः च्वयातःगु म्ये छपु न्यनादिसँ। थ्व म्ये न्यनेबलय् पाहांचह्रेबलय् खः ल्वाकेगु क्यना हये धकाः धयातःगु दु। तर यलय् नं पाहांचह्रेबलय् खः ल्वाकेगु चलन दु धइगु अप्वःसिनं मस्यू जुइमाः, जिं नं बांलाक मस्यू। तर पाहांचह्रेबलय् भ्वलु गनय् द्यःथाय् स्वखः तयाः व हे स्वखः मंगलय् तरेजु न्ह्यःने ब्वये हइगु स्यू। सायद थ्व खुन्हु हे यलय् खः ल्वाकेगु जुइमाः। सुं यलय्‌तय्‌सं स्यूसा थ्व खँ च्वयादीत हानं छकः इनाप यानाच्वना। आः न्यनादिसँ गोविन्दमान व्यञ्जनकारं च्वयातःगु सञ्जीव प्रधानया म्ये जिमिथाय् यलय् चाःहिउ वःसा। जिमिथाय् यलय् चाःहिउ वयाः जिपिं नाप भाषा याःसा जिमिसं छन्त मन वय्‌का। दुनुगलं लसकुस याये, जिमिसं छन्त मन वय्‌का। दुनुगलं लसकुस याये। जिमिथाय् यलय् चाःहिउ वयाः जिपिं नाप भाषा याःसा जिमिसं छन्त मन वय्‌का। दुनुगलं लसकुस याये, जिमिथाय् यलय्। जात्राबलय् वल धाःसा बुन्द्यः सालिउ क्यना हये। जात्राबलय् वल धाःसा बुन्द्यः सालिउ क्यना हये। ज्याउला जात्रां चाःहिउ वःसा भोटो क्यनिउ स्वका हये। ज्याउला जात्रां चाःहिउ वःसा भोटो क्यनिउ स्वका हये। जिमिथाय् यलय्। बुनपुनिलय् वल धाःसा क्वन्ति मेला क्यना हये। बुनपुनिलय् वल धाःसा क्वन्ति मेला क्यना हये। मत्याबलय् चाःहिउ वःसा प्यंगः खुगः सीका हये। मत्याबलय् चाःहिउ वःसा प्यंगः खुगः सीका हये। जिमिथाय् यलय्। येन्याबलय् वल धाःसा च्यासलय् झ्यालचा क्यना हये। न्यन्याबलय् वल धाःसा च्यासलय् झ्यालचा क्यना हे मोहनीबलय् चाःहिउ वःसा मंगलय् पाय् स्वका हे। मोहनीबलय् चाःहिउ वःसा मंगलय् पाय् स्वका हे। जिमिथाय् ले। कार्तिक पुन्हिलय् वल धाःसा नरसिंह प्याखं क्यना हे। कार्तिक पुन्हिलय् वल धाःसा नरसिंह प्याखं क्यना हे। पाँचरलय् चाःहिउ वःसा खः ल्वाकेगु स्वका हे। पाँचरलय् चाःहिउ वःसा द्यः ल्वाकेगु स्वका हे। जिमिथाय् ले चाःहिउ वया झीपिं नाप भाषा याःसा जिमिसं छन्त मन वय्का दुनुगलं लसकुस याये। जिमिसं छन्त मन वय्का दुनुगलं लसकुस याये। न्यनाच्वनादिल शान्तराज शाक्यपाखें गुइचाकःगु नेवाः म्ये ज्वः। आः न्यनादिसँ केदार श्रेष्ठपाखें टिप्स। टिप्सया लागि केदार श्रेष्ठयात सुभाय् बिसें वय्कःया टिप्स थुकथं ब्वने। सदाबहार गायक मोहम्मद रफी सुयातं नं नुगलय् मस्याकीम्ह जक मखु, म्ये हालीबलय् न्हूम्ह पुलांम्ह, नांजाःम्ह, मजाःम्ह, बजेट यक्व दुगु फिल्म, बजेट म्हो जक दुगु फिल्म धकाः पक्षपात मयाइम्ह गायक धकाः सकसिनं स्यू। रफीयात न्ह्याम्ह लिसे नं म्ये हालेत तयारम्ह, न्ह्याम्ह संगीतकार लिसे नं म्ये हालेत तयारम्ह गायक धकाः फिल्म इन्डस्ट्रीलय् नांजाःम्ह गायक धकाः म्हस्यू। तर छम्ह गायक लिसे छगू प्रोग्रामय् धाःसा मोहम्मद रफीं म्ये हालेत तप्यंक अस्वीकार यानाब्यूगु घटना दु। अथे ला उम्ह गायक लिसे रफीं सन् 1971य् प्रोडक्सन जूगु छगू फिल्मय् नापं म्ये हाले धुंकूगु खः। अले म्ये रेकर्ड जुइ धुंकाः रफीं उम्ह गायकयात आशीर्वाद बियाः 100 दानं बक्सिस ब्यूगु खः। रफी उम्ह गायक लिसे तसकं लय्ताःगु नं खः। वयां छुं दँ लिपा हे उम्ह गायकयात मोहम्मद रफीया छगू कार्यक्रमय् हाकनं म्ये हालेगु ह्वःताः चूलात। कार्यक्रम खुल्ला थासय् जुइगु जुयाच्वन। उगु इलय् मोहम्मद रफीं हालातःगु फिल्म यादों की बारातया चुरा लिया है तुमने जो दिल को म्ये तसकं पपुलर जुयाच्वंगु। उम्ह गायकं नं थ्व हे म्ये मोहम्मद रफी लिसे स्टेजय् हालेगु मतिइ तल। तर मोहम्मद रफीयात तप्यंक धायेत हिम्मत मवयाः छम्ह म्युजिसियनयात रिक्वेस्ट याके छ्वत। म्युजिसियनं वनाः रफीयात थ्व खँ धाल। थ्व न्यनाः रफीं तप्यंक उम्ह गायक लिसे थ्व म्ये हाले मखु धकाः धाल। म्युजिसियनं वनाः उम्ह गायकयात रफीं म्ये हाले मखु धकाः इन्कार याःगु खँ कन। रफीया इन्कारं उम्ह गायकं तसकं नुगलय् स्याकल, ख्वख मखु हे धाल। म्युजिसियनया मनय् छु वल थें हाकनं वनाः मोहम्मद रफीयात धाल। पलख लिपा मोहम्मद रफी उम्ह गायकया च्वनाच्वंगु क्वथाय् थ्यंकः वल। उगु इलय् उम्ह गायक वया मां नाप च्वनाच्वंगु जुयाच्वन। मोहम्मद रफीं मांम्हेसित धाल, "स्वयादिसँ, थ्व मचां जिलिसे गज्याःगु जिद्दी यानाच्वन। जिलिसे रोमान्टिक म्ये हालेगु हं। थ्व ला जिमि म्ह्याय् थें खः। थः म्ह्याय् थें ज्याःम्हलिसे जिं गथे यानाः स्टेजय् रोमान्टिक म्ये हालेगु? मनूतय्सं छु बिचाः याइ?" उगु इलय् उम्ह गायकया उमेर 15 दँ तिनि जक दुगु खः। मोहम्मद रफीया खँ वयात ताल। मोहम्मद रफी मनू मखु, धात्थेंम्ह द्यः खः। उम्ह गायकं 9 दँ जक दुबलय् हे मोहम्मद रफीलिसे म्ये हाले धुंकूगु खः, फिल्म अन्दाजय् है ना बोलो बोलो म्ये। उम्ह गायिका मेपिं सुं मखु, सुषमा श्रेष्ठ खः। सन् 1977या फिल्म हम किसी से कम नहींलय् सुषमा श्रेष्ठयात रफीलिसे हाकनं मेगु कालजयी म्ये क्या हुआ तेरा वादा हालेगु ह्वःताः चूलात। च्याफसा, थः अबु धायेवंम्ह नाप रोमान्टिक म्ये हालेत सुरु याःम्ह मेम्ह सुं मखु, नेवाःतय् म्ह्याय्मचा हे लानाच्वन सुषमा श्रेष्ठ। सुषमा श्रेष्ठयात थौंकन्हय् पूर्णिमा धकाः धायेगु याः। थथे सुषमा श्रेष्ठ लिपा संगीत ख्यलय् उलि जमय् जुइ मफयाः भारतय् च्वंपिं ज्योतिषं छंगु नां हिलाः प आखलं सुरु जूगु नां तल कि छ हानं संगीतय् जमय् जुया वइ धकाः धाःगुलिं व हे सुषमा श्रेष्ठ नां हिलाः पूर्णिमा नां तःगु उबलय्या पत्रपत्रिकाय् पिहां वःगु खः। आः न्यनादिसँ, थः अबु धायेवंम्ह रफी नाप रोमान्टिक म्ये हालेत सुरु याःम्ह सुषमा श्रेष्ठं छगू इलय् खुल्ला दबुलिइ हालातःगु नेवाः म्ये, जिगु प्रेम धात्थें यदि प्रेम खःसा। थ्व म्ये सुषमा श्रेष्ठं नेवाःतय्गु खुल्ला दबुलिइ हालेगु ग्वसाः याःबलय् वय्कलं छुं जुयाः स्वकुमिपिंपाखें ह्वलदंग जूसा सुनां जिम्मा कायेगु धकाः धाल धइगु खँ नं न्यने दु। आः न्यनादिसँ, हुतराज शर्माया संगीतय् दुर्गालाल श्रेष्ठया रचनाय् सुषमा श्रेष्ठया म्ये। आः छपु नेवाः मखुम्हय्‌सिनं हालातःगु नेवाः म्ये न्यनादिसँ। थ्वय्‌कः भारतं नेपालय् वयाः म्ये हाःवःगु खः। थ्वय्‌कःया नां खः आनन्द कार्की। थ्व म्ये हाय्‌के धकाः ल्ययातयागु यक्व हे दये धुंकल, तर रेकर्ड यानाः थ्व म्ये मन्यंगुलिं हाय्‌के मफयाच्वन। थौं ला हाय्‌के माल धकाः हाय्‌केगु कुतः याना, न्यनादिसँ। निभाः लुइवं छंगु मतिनाया जः अथे हे पिदना वइ। छकः हे जक पिहां वयेवं सलंसः मिखात किलें कना हइ। च्वयातःम्ह काजीराज, लय् तयातःम्ह अमरराज शर्मा, हालातःम्ह आनन्द कार्की। थ्व म्येया बारे आनन्द कार्कीं छगू अन्तर्वार्ताय् थःगु लोकं ह्वाःगु म्ये मध्ये थ्व म्ये नं नां काःगु खः। वय्‌कलं नेवाः भाषां हालातःगु म्ये अप्वः न्यंपिन्सं यय्‌कल धकाः वय्‌कः लय्‌ताःगु नं खः। न्यनादिसँ आः थ्व हे म्ये। निभाः लुइवं, निभाः लुइवं, छंगु मतिनाया जः अथे हे पिदना वइ। छकः हे जक पिहां वयेवं सलंसः मिखात किलें कना हइ। निभाः लुइवं। गथे सिचुसिचु नि ताःनुइबलय् सररर फय् वयेवं। गथे सिचुसिचु नि ताःनुइबलय् सररर फय् वयेवं। गथे लुमुसिचु नि चिकुइबलय् निभालं जक खयेवं। अथे हे मछुछुछु जुइगु दँ छन्त छकः लुमंकेवं, छन्त छकः लुमंकेवं। निभाः लुइवं, निभाः लुइवं, छंगु मतिनाया जः अथे पिदना वइ। निभाः लुइवं। छं स्वइबलय् थ्वनुगः जिगु भरभर मिना वइगु। छं स्वइबलय् थ्वनुगः जिगु भरभर मिना वइगु। छकः मखतले हानं नये त्वनेगु च्यूताः हे मदइगु। ब्वनेगु धकाः कुतः हे याःसां सफू हे न्यंक छँदँ वइगु। सफू हे न्यंक छँदँ वइगु। निभाः लुइवं, निभाः लुइवं, छंगु मतिनाया जः अथे पिदना वइ। छकः हे जक पिहां वयेवं सलंसः मिखात किलें कना हइ। निभाः लुइवं, निभाः लुइवं, हे। न्यनादिल आनन्द कार्की, अमरराज शर्मा व काजीराजया सिर्जना। गथे बी जिं म्हसीका थ्व जिगु रंग हे पलेस्वां थें ज्याःगु, स्यंकल नुगः म्हितकल भ्वय्कासा लित कायेगु गथे गथे व पलेस्वां। थ्व म्ये च्वयातःम्ह विनोद हृदय शाक्य खः, संगीतकार कराजन खः, अले हालातःम्ह सबिता मालाकार। न्यंमि पासापिं, आः ज्याझ्वःया दच्वय् लिपांगु म्ये न्यनादिसँ। उखुन्हु तिनि मदुम्ह जगमोहन मेहर वामिया छपु म्ये, छं दुःख स्यूगु खनाः पासा छम्ह हयेला मिसा ज्यू ला मज्यू ला। न्यंके ब्यूम्ह जगमोहन वामि, न्यनाच्वंम्ह मदन कृष्ण श्रेष्ठ व लिसः बियाच्वंम्ह उर्मिला शाक्य खः, लसय् हंम्ह कृष्णमान डंगोल। छं दुःख स्यूगु खनाः, छं दुःख स्यूगु खनाः, जिगु नुगः हिल मिसा, पासा छम्ह हयेला छन्त ज्यू ला मज्यू ला, मिसा ज्यू ला मज्यू ला। छं दुःख स्यूगु खना, छं दुःख स्यूगु खना, जिगु नुगः हिल मिसा। पासा छम्ह हे ला छन्त ज्यू ला मज्यू ला, मिसा ज्यू ला मज्यू ला, मिसा ज्यू ला मज्यू ला। ज्यू ला मज्यू ला, छिं हे स्यू नि आः। भुतुलि च्वंसां छ हे छम्ह, वसः ह्यूसां छ हे छम्ह, तसकं हे थाकुल छन्त न्ह्यागु याःसां छ हे छम्ह। भुतुलि च्वंसां छ हे छम्ह, वसः ह्यूसां छ हे छम्ह, तसकं हे थाकुल छन्त न्ह्यागु याःसां छ हे छम्ह। बरु धुकू छ हे ज्वं, तःधं क्वथाय् छ हे द्यं। लिथु धकाः च्वने मतिनि ला, पासा धकाः च्वँ, मिसा ज्यू ला मज्यू ला, मिसा ज्यू ला मज्यू ला। खः मखु ला, छु धयादी त्यनागु छिं? छं दुःख स्यूगु खना, छं दुःख स्यूगु खना, जिगु नुगः हिल मिसा। पासा छम्ह हे ला छन्त ज्यू ला मज्यू ला, मिसा ज्यू ला मज्यू ला, मिसा ज्यू ला मज्यू ला। सम्पत्ति गा हे गानि, जि नं बल्लाः हे लानि, कि छखा न्यना स्वयां चिरिमैचा वये हे धानि। सम्पत्ति गा हे गानि, जि नं बल्लाः हे लानि, कि छखा न्यना स्वयां चिरिमैचा वये हे धानि, छ हे धात्थें च्वने हँ। न्यनादिल उखुन्हु तिनि मरुम्ह जगमोहन वामिं च्वयातःगु छपु ख्यालि म्ये। हनेबहःपिं न्यंमि भाजु मय्जुपिं, ज्याझ्वः न्यनाच्वनादिल, गुइच्याकःगु नेवाः म्ये ज्वः। ज्याझ्वः गथे ताल थें छुं धयादीमाःगु दःसा च्वयादिसँ। ज्याझ्वः पूवंक हे न्यनादिल जुइ धइगु मनंतुना। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं सकल न्यंमि पासापिन्त दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् नापं भिन्तुना देछायाच्वना। मेगु सञ्चरबार गुइगुकः नेवाः म्ये ज्वः ज्वनाः हानं नापलाः वये। उबलय् तकया लागि थ्व शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंत बाय्, लिपा हानं नापलाये।